दूसरां के टुकड़ां पे पलना जाणे हो, और के करां नू बताओ फिर? मेरे पे मांगे थे रुपये, माँ पे मांगे, थारे पे कोन्या मांगे। थमने के जरूरत पड़ी इतनी टेंशन लेने की, हैं? मेरी बेटी कित तै ल्यावैगी बेटा इतने रुपये? तो फिर बेच दोगे आदमी ने, मरवा दोगे तुम तो। थारी माँ तो घर गहणे धरे थी, लोन ना बेची। उड़ै काटे ना थे इसने, उड़ै भी दो टेम के टूक सुथरी ढाल मिलै र। कम तै कम इन नंगड़ां तै तो पैंडा छूटै। बन गई रोटी। के बात है? अपनी भाण पे बनवा ल्यो। बेहूदी बात ना करे यार सारी हाण। कई बार बता रखी तेरे ते ही। बेहूदी बात क्यों थी इसमें? तो? जांदे उसके घर होके चले जियो, बना के दे देगी टिफिन थमने। अच्छा, ये उसके घर जाके रोटी खाऊंगा, है? के बड़ी बात होगी, जब वा उरा आके रपिये टके ले जा सकै है, अपना घर उरा तै चला सकै है, तो थम रोटी भी ना खा सकते? मजबूर सै वा, शौक कोन्या ना रुपया मांगण का, कोई राजी कोन्या अपनी बेइज्जती करा के ना। इसी ए मजबूरी है, तो हाथ पैर तो ना कट रहे उनके, कमा के क्यों ना खाणा जाणते वे? किमे तो ब्याह का कर्जा पहले है, किमे नौकरी ना मिली बेटे उन्हें, नौकरी मिल जाए दे देंगे हौला हौला अपने। तो के बात, म्हारे कमरे भरे थे रुपयां के, ब्याह का कर्जा म्हारा कोनी होया, अक उनने अपना छोरा ब्याह्या है? अपना हाथ चालै, उनका हाथ ना चालता, इतना फर्क सै बस, ठीक है? मन्ने सारा बेरा है, रहण दो बस। दाएं बाएं किते किते गुट्ठे ला ला रपिये द्यो थम, ज्यादा बकवास ताण की जरूरत ना है, खुद की कमाई कोन्या थारी इतनी। मन्ने बेरा है के करणा है, मन्ने ना बतावै, ठीक सै? तेरे जितना कहा था उतना करया कर। क्यों, नौकर कोनी मैं इस घर की, जितना कहोगे उतना ही करूंगी। मन्ने भी अपने घर के बारे में सोचणी है। के बात फिर, तेरे पे पैसे मांगू हूँ, तेरे घर तै मंगाऊँ हूँ? मेरे घर तै क्यों मंगवाओगे? और मैं भी क्यों मंगवाऊँ अपने घर तै? उस घर तै कोई लेबा देबा कोनी मन्ने, इस घर तै है लेणा देणा तो। हाँ, इस घर की सोचूंगी। तो बस तो, पहरण ने कपड़े मिलै, खाण ने खाणा, आराम तै रह। यो किसने ना मिलता? अर यो दुनिया भर का कर्जा चढ़ाण लाग रे, यो आगे मन्ने कोन्या सेधैगा के? मन्ने तारणा है, तन्ने कोन्या तारणा। दिहाड़ी कोन्या जांदी तू, ठीक है? तो थम इसे के लेफ्टिनेंट लाग रहे हो, जो 1 मिनट में तार दोगे इतने कर्जे ने? पूरी जिंदगी पड़ी है, तार लूंगा मैं, तन्ने कोन्या सेधूं, ठीक सै? और भी किमे करोगे पूरी जिंदगी में, यो कर्जा ही तारोगे? ये दो टूक मांगे थे, देगी? भूखा जाऊं? देणे पड़ेंगे। तो दे दे फिर। क्यों ना? सवेरे पहले कलेश मचाण लग जाए, शर्म तो सै कोनी। ल्या दे टिफिन, ल्याओ तो। इन बांदरां ने भी बुरा हाल मचा राख्या है। क्यां ने छड़ी लाणी पड़े, जाए ऊपर तक में ना घेरे तो। इनने छोड़ के कोई राह का काम ढूंढ ले, समझ गया? राह का काम ढूंढने की, गलियां में सफाई लाग जाऊं करने? तो किते नौकरी नाकरी कर ले, किते बात कर ले कंपनियां में, जदे काम चालेगा, नू काम ना चाले। नू उनका सामान ठाकर नू धर दिया, नू उनका ठाकर नू धर दिया। तू एक बात बता, तन्ने के लागे है, मैं किते बात ना करता? किते कोन्या जांदा, आड़े छड़े जचाता पावै मन्ने तो। तड़के ही गया था ताऊ रामफल आले छोरे धोरै, मखा भाई कर ले बात, ओड़े कंपनी में लाग जाते। पर वो नू कह है अक 7000 रुपया दे हैं, इब 7000 में बचेगा के? एक बात बता, बड्डी तन्ने नौकरी मिले कोन्या, छोटी तू करे कोन्या, 7000 की ले ले, कम से कम उसमें तो गुजारा हो जाएगा। न्यू बता दे, के गुजारा चल जाएगा? इतने का तो खर्चा हो जाएगा। इतना खर्चा करो है क्यों? अपना घर देख के चालो। मैं तो घर देख के चालू हूँ, पर तू तेरी बता दे, क्यां तै गर्म हो रही है? गर्म ना हो रही, मन्ने छो उठे हैं। तन्ने बेरा ना, हर महीने, महीने में दो दो बारी मेरे भाई पर रुपये मांग के ल्याणे पड़े। ये 500-500 रुपये मेरे भाई पे मांगू के फोन कर करके? फिर के हो गया? ये थोड़ा बुरा बखत आ रहा है, सही बखत आओगा जब तार दूंगा। एक बात बता, तेरा अच्छा वक्त कद था? जब तै मैं ब्याह के आ रही ना इस घर में, जब तै ये डोंडे देखूं हूँ, कदे 5000 लिया, कदे 10,000 लिया, कदे 2000 लिया। शर्म भी ना आती तन्ने तो। इसमें शर्म आण की कौन सी बात है? वे क्या अपने कोन्या? बुरा टाइम में थोड़ी साथ देंगे तो क्या दिक्कत है? कद तई बुरे टाइम में साथ दे जांगे वो, उनका भी आगे घर है, ठीक, उनने भी अपना घर देखना है, नू ना है कि अपना अपना भरे जाओगे वो। हाँ तो तन्ने एक बात बता दूं, घर तेरा भी है वो, माँ बाबू तेरे भी थे उड़े, ठीक है? रहने दे बस, घर तो तेरा भी है, इन्हें संभाल ले पहले, म्हारे घर ती ना जावे। और देख ले काम, ये ना छोड़ दे। ठीक सै, बांदर ईंट गेर दे ऊपर तै, जाए तो लाए थे छड़े, कूद मारे जा इसके ऊपर। ये तो मैं पहले ही बांध के जा रही हूँ, काम ना पाता नू कह दे, जब इन पर लपटू हूँ। इसते बढ़िया झाड़ू पोछा कर लिया कर घर ने। प्रिया। हाँ माँ, तो चोखी बेटी, तड़के वाला छोरा गैल कलेश करण लाग जा है, सारा दिन दिमाग खराब रहेगा उसका। बावली बात क्यों करया करे तू? के बात माँ, मैं बावली बात करूँ हूँ? और के? माँ, तेरे खातर तो दोनों बराबर होने चाहिए, तेरा बेटा भी, तेरी बेटी भी। तू क्यां तै इतना फर्क करण लाग रही? तू नू सोचे मेरी बेटी का तो कोई परेशानी ना आवे, और छोरा है वो चाहे कितना ही दुखी होए जाओ। दुखी होण की कौन सी बात सै, नू बता। छोरियां का किमे थोड़ा बहुत सहारा लगा दे तो कोई जुल्म ना होंदा बेटी। यो थोड़ा बहुत सहारा है के माँ? और सहारा उसने कहा करे जो खुद की कमाई में तै लगाया करे। कर्जा ठा ठा लगा उसने सहारा कोनी कहे। फिर तन्ने के टेंशन सै, तार तो गई होए। अरे माँ, एक बात बता, मैं घरआली कोन्या उसकी? कल न मन्ने यो घर ना दिखता, अगर मेरे बालकां का काम नहीं आओगा के उसका कमाएड़ा, जो मन्ने टेंशन नहीं होगी? मान ली तेरा घर सै, तेरा टेंशन, ये तो इतनी भी ना ले बे, बालकां नै हो जाण दे, होण तो दे, पालांगे बालकां नै भी। किस तरह पालोगे? दुनिया भर का कर्जा तो इनने सिर पर कर लिया। कर्जा भी देवेगी छोरी अर मदद भी करेगी अपणे भाई की, नू ना है। गलत कहे माँ या बात तू, इतनी तो पागल मैं भी कोन्या। जब मन्ने नू लागता हो ना थोड़ा बहुत भी कि वा जितने रुपये ले रही हूँ, मैं तो आधे पड़दे भी उल्टे देगी, तो भी किमे ना कहूँ मैं, पर चवन्नी भी उल्टी ना दे, क्योंकि जिसने मांग के खाण की आदत पड़ जा ना, उस पर कमाया ना जा फिर। ये तेरा गलतफहमी सै, ठीक सै। अपणा भाई नै है ना, मजबूर होता नी कोई कोन्या देख सकै, वा भी बाहण सै इसकी। अच्छा? हाँ। फिर मजबूर तो वाए करण लाग रही है। इब्बे करण लाग रही है, इसने जरूरत पड़ेगी जब देगी भी। तो के बात है, एक बार कहिए थारे बेटा तै मांग के देखे 15-20 हजार रुपये, अर जद वा लांग काढ के खड़ी हो जाएगी। चवन्नी का भी सहारा लगाओ कोनगी, के रास्ता बचेगा फिर नू बता दो। इसा हम धन दौलत ना ले रहे अक बेच बाच के कर्जा तार दोगे, एक यो ढूंढ है, यो कर्जा आले ले जाएंगे। ये ठीक सै, मैं मानू हूँ भी तन्ने चिंता है घर की, अर तू करे है चिंता, फिर इतने भी पतरे ना सोधा, आगे ताई के सोधण लागी तू तो। कौन ना सोचता माँ आगे तक की, किसने ना दिखता अपना घर बार, वा बता दो ना। अर मेरी गलती के है, नू बता दो। कोई लुगाई अपना घर ना लुटाण दे नू। गलती या सै, तू छोरा नै है ना ज्यादा वो ताण की ना रखै, यो जो किमे करै सै ठीक करै सै। हाँ माँ, तू तो क्या ना कहेगी, तेरी तो बेटी है, कहण तो लाग रही। ये रुपये एक बार पड़ोसियां तै दुआ के दिखा, चवन्नी भी ना देण दे तू। मेरी बेटी भी सै, मेरी बहू भी सै, मेरा बेटा भी सै, मन्ने सारा ज्ञान सै। बेटे बहू तो तन्ने दिखे ही कोन्या माँ, दिखे तो तू ये काम में ना होण दे। बहुत कसूती बात बोले बेबे तू तो। ठीक सै माँ, मन्ने क्या ना माथा मारना है। तू अपना काम तै काम राख, इतना काम सै तेरा इब्बे तो। ठीक सै, जब जिम्मेवारी बढ़ेगी ना तेरे पर, जब बता दूंगी। जिम्मेवारी तो किमे आणे ना दो थम, के जिम्मेवारी बढ़ेगी? जिम्मेवारी तो जब बढ़ेगी, कुणबा बढ़ेगा, बालक होंगे, खर्चे बढ़ेंगे। ठीक सै माँ। पहले तू तो मंगल गाण लागी। के करूँ तो? के करूँ? दिखण लाग रहा आगे के होगा, के ना, तो मंगल भी ना गाऊं? किमे ना होवे, अगले दिन का किसे ने बेरा है कोनी। अक हम तड़के बचांगे कि नी, तू तो आगे के पुल बांधण लाग रही सै। ठीक सै माँ, जा, सिर में दर्द करे। ले अगर उस छोरा के लाग जाएगी कान मरोड़न नै, तड़के पहला रोटी की बूझे ना, चाह की बूझे ना, तन्ने न्यू कर दिया, तन्ने न्यू कर दिया। वो बूझे कि मेरे तै बेबे तै रपिये ल्या ल्या दे, जब ल्या के दूं कि ना ल्या के दूं। तन्ने के बूझा इबे पहला? अरे इबे तो मैं बैठी सूं, मन्ने बूझेगा। तू बैठी है माँ, तो तू ल्या के भी दिया कर, उसने क्यों भेजे फिर तू जगह जगह गूठे टेकण? एक बात बताऊं, इतनी आगे ना चाले, मेरा बेटा ल्यावै और चाहे मैं ल्याऊं, तन्ने के टेंशन सै? ठीक सै माँ, बस जा इब। तन्ने ना भेज दिया हम किसे घरां, अक तू मांग ल्या। मैं तो जाऊं भी कोन्या। बस तो मत जाइए। अर मेरे घर ना कोई मांगणी आ गया तो फिर देख भी लियो। हाँ, जूता रहे तेरे पैर में। हाँ, बस तो। कोन्या? बस तो। आगे की सोच्या जा सै। क्या तो बोलेगी या तो, बढ़िया है, इसकी छोरी का भरया जा रहा है। ले एक बार नैना की सासू धोरै मिला ल्यूं फोन, बैठी हुई तो के कर रहे हैं लोग। हेलो। हेलो। राम राम चौधरण, ठीक सो? हाँ, राम राम, आप ठीक हो? हाँ जी, ठीक सूं मैं तो, ताम भी ठीक होगे? हाँ, कति ठीक सां, अपनी सुणा। बस बढ़िया, नैना ठीक सै? हाँ, नैना कति ठीक सै, तम सुणाओ। अच्छा, हम भी ठीक सां जी। अच्छा, किस तरह फोन करया? मैं न्यू कहूँ थी जी, परवीन लाग गई के काम पे? ना, इब तो कोन लाग्या जी। अच्छा। कर तो रहा है ट्राई, जगह जगह इंटरव्यू भी दे के आया, किते बात ए कोनी बणदी चौधरण, के करां? लगवाओ जी किते, न्यू तो क्यूकर काम चालेगा, रोज रोज बताओ, खर्चा चाहिए, आगे आगे खर्चे बढ़ेंगे। इब हम भी कितना करां, देख मेरे भी बहू आ रही है, छोरा है, तड़के अगले ना कहवें तो मुंह पे फिर सोचें तो सही ले, भैया बेबे रोज आ जा पीसे लेण। क्यों दिया करो फिर, नाट जाया करो। नाट्या भी कोन सधै जी, आप समझदार हो, देखो बालक दुखी होंगे तो देणे भी पड़े हैं। इसका मतलब न्यू कहना चाहो कि आप पीसे उल्टे दे दो, इब तो ब्योंत कोन बण्या जी। उल्टे तो देखो ल्या के दे राखे कुलदीप ने बाहर तै किते तै, और देणे तो पड़ेंगे, तम ना देओगे तो जी हमने देणे पड़ेंगे वे तो। मान गई जी, लाग जा परवीन, दिवाऊंगी, कहूंगी, करूंगी बात, आ जा है, इंटरव्यू देण जा रहा छोरा। और आपने भी बुढ़ापा पेंशन तो मिला ही है 3 हजार रुपये। तो उसमें तो खर्चा ही चल रहा है जी। बता इब के करां और, इंटरव्यू तो दे के आओ जगह जगह, किते बात ए कोनी बणदी। न्यू है, इंटरव्यू दे के आवा किते प्राइवेट, वो काम कर ले इतना। इतना पढ़्या लिख्या प्राइवेट कोनी करै जी यो। पढ़्या लिख्या तो कोनी जी, दिमाग होणा चाहिए बाळक में। दिन रात एक करै हैं, हैं? अर पावै कित सै इब आदमी, दिहाड़ी कितनी कर ले, कितना किमें काम कर ले, काम की कोई कमी कोनी करणी है ना। ना, आप तो ठीक ए कहो हो जी। कोई बात ना, मैं आज आंदे बात करके बेटे तै बतला के ना, अर बहू तै भी बतलाऊंगी नन्ना तै, अर के बात सै, अर हाँ के कहें फिर फोन कर देंगे हम आप धोरै। अर पहले बड़ले आदमी सही कह्या करदे जी, पैरां पै खड़्या होणा, इतना बाळक नहीं ब्याहणा चाहिए। इन्हें लेकर खड़ी होगी, खटिया दाऊ भर दिया करे, ठीक है, ये सुथरी ढाळ बैठ जावे। इसा किमे ना देते ये, जो इनका आगा का काम करूं, समझ गए? अर बेच दे उसने, काटड़ा बांध राख्या मैं खाई जगह हेरण ने। काम करण ने भेजे थे, आड़ै लड़ाई करण ने कोनी भेजे। ठीक सै माँ, काम ए करण लाग रहे हम तो। वो तेरी माँ का फोन आया था, मेरे उलाहने देवै थी, कितने के रुपये ले रखे सै उड़ै तै? क्यां के उलाहने दे दिए उसने भी? तू रुपये लेण क्यां खातर भेज्या करै इसनै? माँ, ये ना भेजते मन्नै रुपये लेण, भेजो तो थम भी हो। अब मेरी माँ ने कौन सी गलत कह दी? सही ए कहवै, कत्ते ही रुपये देंगे हो थमने। तेरे खर्चे पूरे कोनी होवै, के के करां हम? माँ, वो तो दिखण लाग रहा है, कौन अपने शौक पूरे करै। मेरे तो हाथां में चूड़ी भी कोन्या, अर आप जुत्ती पहरै। ना पहरै तो म्हारे बस की सै, बुलाई थी बादण, पहरी क्यों कोनी? रहण दे माँ, इसी इसी चूड़ी पहरण की होया करै के, जिसी मेरे तै पहरावै है। पसंद आवै कोनी? बात पसंद की ना है, आपणी तो इतनी सुथरी सुथरी पहरी देखी है, नग आळी, अर मेरे तै वो सिंपल पहरावै, कौन पहरै आजकल की बहू? नग आळी ल्याई थी, वो कड़ै गेर दी? रहण दे माँ, तन्नै तो चाहिए बहाना। बहाना क्यां का लगावै सै? सारी चीज ल्याके देऊं सूं टाइम पे। बस, हो रहा बहाना। बात सुन ले कान खोल के ने, आज के बाद अपणे घरां जावै ना अर रुपये ल्यावै, तो आड़ै म्हारे धोरै फोन नहीं आणा चाहिए। समझा दिए तेरे भाई ने। मेरे भाई ने फोन ना करया, अर वो क्यों फोन करेंगे? तम रुपये मंगवाओ क्यों हो मेरे पे? क्यों ना कमाता, क्यों ना जाता काम पे, क्यों किसे के भरोसे रहवै? अपणा कमाया कर, इसतै बढ़िया दिहाड़ी मजदूरी कर लेवै। बात सुन ले, जुकर मेरा जी करेगा ना, न्यू करूंगा। अर आज के बाद फोन आ गया ना, जे तेरे भरोसे रहे ना हम, तो भूखे मरेंगे, घर ना आटा भी कोन्या। ना, और पड़ोसियां खा खा है वे। चून खत्म हो रहा है, सबके मिलै तन्नै टाइम पे। वो जदे मिले हैं, जद मैं घर तै रुपये ले आऊं हूँ। जब मैंने रुपये लेणे बंद कर दिए ना, तो कुछ ना इस घर में। इब का सुन ले मेरी बात, जब रुपये भी ले आओगी ना, जब तेरे घर तै फोन आ गया अर उलाहने दिए, तो तेरे घरां ही बैठा दूंगी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इसका ना समझ में आवे, लागे है धक्के मारने ही पड़ेंगे। करे इन खड्डा ने बंद। काम कर ले रे, ये गोबर देख क्यूकर खिंड्या पड़्या सै। हाँ, अपने छोरे ने भी कह दिया कर, काम कर लेगा, न्यू पड़े तै काम ना चाले। ठीक सै। लो। मर गया ना, बंद कर दिया, बंद रहा है। फोन आ रहा है। किसका आ गया ये? किसका होता थारे फोन पे? थारी बेबे का आ रहा है। हेलो। हेलो। हाँ बे। ठीक है भाई। ठीक है बे, तू बता। भाई, मैं न्यू कहूँ थी, कुछ रुपया का जुगाड़ हो जाओगा के? क्या कर रुपया? इन्हें नौकरी लागेंगे और उड़ै रुपये मांग लिए 7-8 लाख। मैं दे दूँ इस तरह। तो बावली हो रही सै के नन्ना? भाई, नौकरी लागे पाछे तो फिर दे देंगे। दे देंगे तो। तन्ने न्यू बेरा के इतने रुपये दाएं बाएं तो करके दे रखे ये भी। ये भी इतने रुपये कड़ै तै आवेंगे देख तो। भाई, बस लास्ट बार दे दे, इब की बार साथ दे, फिर तो ये नौकरी लाग जाएंगे। लाग तो जाएंगे, फिर मुश्किल है बेबे, देख, झूठ बोलूं के फायदा, फिर तू फोन करे, फोन ना उठाऊं। मैं तो साफ बताऊं, इब जुगाड़ कोनी रुपया किते भी। भाई, थम ए ना सहारा लगाओगे तो और कौन लगाओगा? मन्नै तो थारे पे सहारा है। तो मन्नै तो कसर छोड़ी कोनी बेबे, ये भी या बात का तो कहेगी। ये जो पहले मांगे उनके ना दिए हैं, तू खुद समझदार, आगे कौन देगा समझ नहीं। देख ले भाई, इब की बारी कर दे। बेबे ना मुश्किल है अपना, और किते तै जुगाड़ कर ले बेबे, झूठ बोल के फायदा फिर। तू ए या बात कहूगा तो मैं किस तै कहूंगी? पिछली बार जो दिए थे वो भी माँ ने गा दिए, वा मेरी सासू भी मन्ने सुनाए जावे इसे बात पे। और किस तै कहूँ जाके? माँ ने फोन करया था के? करया के, ताने मारे हैं उसके। कोई ना, मैं कह दूंगा, माँ ने कोनी करेगी फोन। ठीक सै। देख लिए भाई। ठीक है। ठीक। क्यां का फोन कर दिया माँ ने? कह दी होगी उसकी सासू तो, अगर रुपये लेके जा, नू है, छोरा ने लगाओ किते नौकरी। फिर के बड़ी बात होगी? रुपये भी हम द्यां अर चोर भी हम हो गए, फोन भी ना कर सकते अपने रुपया खातर। फायदा है, फोन करने का फायदा क्या है? अर इब किसे रुपया की कह थी वा? इब तो न्यू कह थी बटेऊ नौकरी लग गए हैं, 7-8 लाख रुपये की जरूरत है, नौकरी लगे बस तार दें हम सारे। फिर के हो गया? मांगे है मजबूरी में थारी बाण, दे दो ये भी। तन्ने बेरा है नहीं बे, रुपये कोन देण ना, जब ये बात मारे है। ना बात क्यां ना मारूं, ये ढूंढ रहा है, बेच दो। आपां तो बाहर रह लेंगे कितै रोड पे। और के, ले दे के ढूंढे बस रहा, बच के रहा। शर्म है थोड़ी बहुत मुंह पे? ज्यादा ज्ञान ना देवै, कई बार बता ली मन्नै तेरे तै। मन्नै बेरा के करणा के नहीं, नाट के अंदर आ गए, फिर भी साली वाए बात। डट जाओ तो इब्बे, 70 फोन और करेगी इब्बे तो। करण दे फोन। नाटण तै के हो है? तो कड़े तै, ऊपर तै पड़ेंगे रुपये फिर। क्यों? देश खाली हो गया? कौन देगा? देगा। पहले ला के दिए ना उल्टे। देओ तो इब्बे उल्टे, क्यों ना दे रे? हाँ, तो दे दूंगा फिर। रुक जाओ, अगला नगर का राह ना पकड़्या इब्बे। कोई बात ना, पकड़ लेंगे। तेरे पे कोई ना मांगे, मेरे पे मांगेंगे। मेरे पे तै किसे ने मांग भी लिए तो मैं बता भी दूंगी फिर, दोनों माँ बेट्यां ने। काम कर ले अपना, बता दे तू। नाड़ काट लेगी म्हारी। सारे बर्तनां में रेत बड़े जा, ठा के उन्हें धर दे। फोन बाज गया, किसका सै यो? ओह। हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक है माँ? हाँ बेटी, ठीक सूं, तू सुणा। मैं भी ठीक ही हूँ माँ। के करे थी? कुछ ना करूँ थी, वो मेरे भाई धोरै फोन करया था, हाँ। उसने जमा ए हाथ ठा दिए। क्यां के हाथ ठा दिए? माँ, वो नौकरी लागे हैं थारे जमाई, हाँ। उन्हें रुपये की जरूरत पड़गी, 7-8 लाख रुपया की। अर माँ, बढ़िया नौकरी है। अर भाई रुपया नहीं नाट गया देण तै, बेरा ना के होता हो भाई कै भी। तू एक बात बता बेटी, कितने के रुपये देगा भाई? उल्टा देण का तो कोई काम कोई नहीं। अर म्हारे घर आण लग गया कलेश, बता के करां, तू बता। माँ, एक बात बता, मैं के थारी अपनी कोन्या? और लास्ट बार ए तो मांगू हूँ, वो नौकरी लाग जाएंगे, बढ़िया नौकरी है, इसी सी नौकरी बार बार में ना मिल्या करे। तो बोली बेटी, मैं कोनी कहंदी तू अपनी कोनी, फिर इतने रुपये भाई करे तो करे, कड़ तै करे। बता, समस्या में घेर दी तन्नै तो मैं। माँ, देख ले, कितने दिन हो गए मन्नै दुखी होई नै। खामखां काम ए ना करया कर, तन्नै इब काम मिला है ना तो भगवान, रुपया का जुगाड़ ए ना करता किते तै। बेटी, मैं इब बता भाई नै बार बार कुकर कहूँ, मैं उसनै कहूँगी, वा बहू उसकी जान ना कलेश करेगी। हैं, बीच बिचाळै फंस गई मैं तो, तन्नै समस्या में घेर दी। फिर बेबे, के करूँ बता? ए माँ। जरूरी करने पड़ेंगे के? करने तो पड़ेंगे माँ, भाई तो नाट गया, भाई ने तो ठा दिया हाथ, इब तू भी ना करेगी तो देख ले और कौन करेगा। बेबे, मेरे पै तो और तो किमे जुगाड़ कोनी, मैं तो नू तो कर सकूँ हूँ, इस घर पर लोन लेके नै और फिर दे दूँ तन्नै। देख ले माँ, ले ले, फिर ये नौकरी लाग जाऊंगे ना, फिर तो हम दे देंगे। हेलो। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा। मैं नू कहूँ थी माँ, तू उरा आ जा। के हो गया बेटा? बस कुछ ना, तू मन्नै ले जा उरा तै, मन्नै कोनी रहणा उरै। किमें होया भी होगा बेटा, बता तो दे मन्नै, कुकर आऊंगी नू भाजी एकदम मैं। होवे के था माँ, दुनिया भर का तो कर्जा सिर कर लिया। अर इब उसनै 10 लाख रुपया की जरूरत है, वे तो नाट गए थे, पर मेरी सासू घर पर लोन ठा के दे रही है उसनै। बावळी हो रही तेरी सासू, लोन ठावै? माँ। घर बसण देगी कि नहीं या? इब इन्नै किम्मे करण दो, बेशक तै आग लगा दो इस ढूंढ कै, मन्नै मतलब कोनी। मैं बस तेरी गेल्या चालूंगी, मन्नै रहणा ए कोनी उरै। ना बेटी, घर खराब हो जाएगा। घर तो खराब हो लिया माँ, अर ये समझण आळे माणस कोन्या। उरै आके तन्नै इनतै कोई बात कोन करनी, बस समाधान करना है। मैं उरै रहूँ ए कोन्या, जब मैं उरै रही ना माँ, तो ये उरै तमाशे होंगे बस। मैं कर लूंगी बेटी बात, तू चिंता ना करे, तू ना आइए, ये आई मैं। के बात करेगी माँ तू, जब मैं कहण लाग रही, तू मन्नै लेके चली जा उरै तै। ले जाए तो काम कोन चाले बेटा, घर खराब हो जाएगा। ठीक सै माँ, तू आ जा। अरे, ये घर आके बड़्या हूँ यार, घंटे के में आऊंगा। और गर्मी हो रही यार, कौन है बाहर? शाम नै दे जाऊंगा तेरा ब्याज तो। ठीक सै, रुपया में लग गया टाइम यार। ठीक है भाई। कित्तै कोनी जाणा। के बात है? मेरी माँ आण लाग रही है। तेरी माँ आण लाग रही, तू घर नै बतला लिए। मेरे ती बतलाण कोनी आ रही, वा मन्नै लेके जागी उरा तै। तो बैठो तो गे, बात तो करोगे। कित लेके जाएगी? घरां जांगी अपणै, और कित जांगी? के बात? कोनी पार पड़ै उरै, सीधी बात या है। इब के दिक्कत आगी? ये बेबे नै नाट गया रुपया नै मैं। तो थम नाटगे तो थारी माँ ना भर ली। एक जणा नै तो थमनै घर की घरेड़ी करनी है, चाहे तो थम कर लो, चाहे थारी माँ कर लो। 5-10 हजार रुपये देणे के, माँ नै भर ली। रुपये कड़े तै आवैंगे? हाँ, भर ली माँ नै। धोरै तै बणाया जाके मैं भी। मैं धोरै तै बात ना बणाया करूं, बूझ ले अपणी माँ तै, जै मैं झूठ बोलूं तो। अर कित्ते देगी, कित्ते ना, वो भी बूझ लिए। माए। हाँ भाई। आइए एक बार। के नए नए सिस्टम रचे जाओ हो? के था? या नू कह तेरी माँ ना भर ली तू ना कहते रुपया ना, 8 लाख रुपए की नन्ना खातर। कड़े भर ली? माँ, जो फोन पर बतलावै थी वे बात करी बुरा, आंख्यां नै ना घुमावै अर ना बातां नै घुमावै। भाई, ये तो पागल हो रही सै, बोली बात करे जा है। मैं तो उसका मन राखण खातर कहूँ थी। पागल कोनी माँ मैं, चलावै ना इतनी, समझी? मन्नै सारी बात सुणी है। तू तो नू कह मैं उसका मन राखूं थी, बस सांझ पहले वे लोन आले लेके आओगी घर नै, देखिए। किसी बात करे, आप ए सोचे जा भाई या। क्या के लोन आले? कौन लोन? के लोन का चक्कर है? कह थी ना उसतै, घर पर लोन दुआ दूंगी बेटी। घर पर लोन माँ? ना रै, जिक्र कोनी करया। माँ, तू सिर पै हाथ धर दे, तेरे बेटा कै तन्नै या बात ना कही। तो चाहवै के है? सिर पै हाथ धर दे, नू धर दे। क्यों? कोई बात भी ना बतलावां के हम? तो सच्ची है तो धर दे फिर। तो माँ इसी बावली ना बणै, घर पर लोन भरांगे कड़े तै, अर उनका देणा ब्योंत कोनी। कौन देगा आड़ै गामां में लोन? बावली बात। फिर तन्नै कही है क्यों या बात माँ? मन राखण खातर कोई ये बात ना कहा करे कि लोन दुआ दूंगी। दूसरा क्या जवाब देगी इस पे? डट जाए पर, एक बात कहूँ माँ, जितनी मदद हो सके मन्नै करी है, तेरा के है। ये भी इतने रुपये तो कड़े तै ल्याके देवां। कोन्या कहूँ भाई, गलती होगी, मैं तो उसका मन राखण की मारी करूँ थी। इब बेरा लाग गया तो मन राखण आली बात होगी, अर जै इसी ए बात थी तो थारे बेटे नै घणी बार होगी, बताई क्यों ना इनतै थमनै? प्रिया, तेरे ये घर बसाण के लक्षण कोनी बेटी, तू हमनै माँ बेटे नै भी भिड़ाणा चाहवै सै। मेरे घर बसाण के लक्षण कोन्या? और के? कमाल की बात कर दी माँ तन्नै तो। घर लुटाण पै मैं कोन खड़ी, थम माँ बेटे खड़े हो। तो कोई जरूरी ना होंदी, हमनै कोई माँ बेटियां नै बात कर ली तो वा ही बताऊं। जब इसी कोई बात होगी तो वा भी ना बताऊं के? कोई बात ना, रहण दे, इतरा कै नाटगी ना माँ, किते पंजे ना दे। पागल कोनी मैं, एक बोरी भरै सै इतने रुपयां में। अब मैं दे दूंगी अपना ढूंढ बेच के। इसके कान बेरा कोन छिपकली तै भी भयंकर सै, कोई कित्ते बतला ले, फिर कानां में जरूर पहुंच जावै बात। के बेरा भाई, टेलीफोन लाग रे कानां में इसके तो। माँ बेटी बात भी ना करां के बेटा, तू बता। बात तो करां, मैं ऐसी गलती ना कर दी। बस कहवै थी, तो मेरी माँ किमे जुगाड़ कर पीसा। मैं बोली, बोली हो रही सै बेटी, एक सेती इतने रुपये कित तै आवेंगे? इब तू बता बेटा, टरकाऊं के नहीं झूठ झाट बोल के? बेटा, माँ ना नाट सकती अपने बालकां तै, किमे न किमे बहाना लगाणा पड़ै सै जब नाट्या जा। ठीक सै माँ, के बताऊं? अरे या के बेरा कित कान सुलाई लिए जा सै। कान सुलाई के होती, तै रुक्के मार मार बतलावै है, चिपड़ासी सुण ल्यो। भाई देख, मेरा तो बोले ही सासू, मैं के करूं? ठीक सै माँ, रोटी घलवा दे। रोटी क्या पानी सवाली खुआओगी या? रोटी तो खावां, भूखे थोड़ी मरांगे माँ, इसी बात। माँ, मैंने अपने बैग बैग पैक कर लिए हैं, तू बस मेरी सासू तै बात कर ले, चाल बुरे तै। बावली बात करण लाग रही तू, न्यू चाल्या करै के? माँ, बावली बात तू ना करे। मैंने फोन पे तेरे तै कह दी थी कि मैं जाऊंगी उरे तै, कोनी रहूं उरे। जब तू ना लेके जागी तो मैं और कित तै लिकड़ के जाऊंगी। मेरी बात सुन, उरे सी एक गाम पड़ै सै, उसका नाम याद कोनी मेरे, 20 किल्ले आवैं सैं, वो छोरा सै रंडुआ, अर पाणी के किल्ले सैं बढ़िया। फिर मैं क्या करूँ, तू के चाहवै, उसकै चली जा? ना, उसकै कोनी घालूं, तू पूरी बात सुण्या कर। तेरी नणद नै उड़ै ब्याह द्यांगे। तू बावली हो रही है के? कुंवारी कोन्या मेरी नणद, उड़ै ब्याह देंगे। ए बेटी, मन्नै बेरा सै, ब्याह राखी सै, सारी समझूं मैं या। तो जब्बे तो कहूँ माँ, किस तरह ब्याह करेगी अगली? बावली कोन्या वा? वो मेरा काम सै, ठीक है, उसने बुला लिए, न्यू कह मेरी माँ आ रही सै, 10 लाख रुपये वा दुआवैगी, अर मैं काटूंगी उसकी रांद, ले जाऊंगी सेती। फिर माँ, आ तो जागी वा 10 लाख के नाम तै, अर चली भी जागी तेरी गेल्यां, पर तू नू तो देख, कोई तलाक थोड़ी दे रही है वा उसने, परवीन ने। काल ने वे भी टोहते फिरेंगे उसने, तू हमने और जेल में बिठाओगी। पहली बात तो वो टोहवैं कोनी, और टोह भी गए ना तो 2-4 लाख उनके मुंह पर मार देंगे। तू टेंशन ना ले, तेरी नणद ने बुला और मेरे गेल्या कर, वो अगला काम मेरा सै। ठीक सै तो माँ, मैं कहूँ उसतै फोन करके। अर वाए बात है, जब उड़ै ब्याही जागी तो फिर के वा 10 लाख का करेगी? वो 5-10 लाख रुपये सै ना, वो तन्ने दे दूंगी, डाडल का कर्जा तार दिए। ठीक है माँ, मेरा भी रास्ता साफ, जिंदगी भर का पेंडा छूटेगा, ना तो या सारी उम्र सेधैगी। सेधै कोनी, जमा कुआ झेरा दिखा देगी नहीं। रोज का काम हो गया, आज इतने दे दे, आज इतने दे दे, वे घर और गहने धरवाण लागी। बोली बोल ले, ठीक सै मैं फोन करूँ। कर दे। देख, मेरी बात सुण ना, रपिये दुआ देंगे तेरे तै, कोई बड्डी बात कोन्या। अर भाई बात सै, इब तक तो मैं खिलाफ थी, तेरा भाई भी रपिये दिया करता, क्योंकि तन्नै बेरा है, कोई लुगाई अपने घर पे अपने सिर पे कर्जा ना होण दे। समझे तू भी इस बात नै? हाँ भाभी। पर मैं नू सोचूं हूँ, ये आखिरी बार मांग रही है, अर बटेऊ नौकरी लाग जाएगा, तो देख बेबे, उरे भी पेंडा छुटेगा, मानै है? ना तो सारी उम्र का काम हो गया रुपया आला तो। तो मेरी माँ की जानकारी में है, वो नू है, बीमार घणा रह है अर रपिया आला है, उस पे ले लेंगे। काल नै भाई वो मरै जीवै, जो भी है, छोड़ आगे पीछे उसका कोई सै कोन्या। जीवैगा तो अगले के दे दियो और मर ज्या तो बळै बूझै बळण दियो, के जरूरी है? ना भाभी, रुपये लेवेंगे तो देवे भी गे। ना, नौकरी लग गया पाछे दे दिए बेटी, देने तो पड़ेंगे। हाँ, मैं वाए तो कहूँ हूँ, तो तू मेरी माँ गेल्या चली जा और के नाम 10 लाख रुपये लिया। भाभी, जाण की के जरूरत है, मैं याड़े रुक जूंगी एक दो दिन। हाँ और बेटी, मौसी चाहिए। बावली, उरे राख ल्यूं मैं तने, पर तने बेरा है, तेरा आणे ते पहला तेरी माँ अर तेरा भाई भी मन्ने किसे बहाना सिर बाहर काढे हैं। उनने तो बेरा भी कोन तू आ रही है, और मेरी माँ गेल्या जाके रुपये ल्याओगी, तेरे भाई का स्वभाव का बेरा है तने। मैं तो न्यू ही कहूँ थी भाभी, न्यू अच्छा ना लागे, मौसी ए ल्या देवे घरां। अच्छा ना के, माँ के जानकार है खूब अच्छी ढाला। बावली, और फिर दूसरी जगह थोड़ी नी सै, मैं चालण लाग री तेरे गेली ओड़ लुगाई। और तेरे भाई आगे इस बात का गलती ते भी जिक्र ना कर दिए कि न्यू भाभी ने रुपये दुआए हैं। देख बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने तो मसां अपना घर बसा राख्या है, उजाड़न में तन्ने कोई कसर ना छोड़ी। तेरे रुपये की मारी तो मैं आई सूं इतनी दूर, मखा मैं तो एक रात और रुक जाऊंगी भाई। ठीक है मौसी, किसे ते ना बताऊं भाभी मैं। ठीक है, जा लिया। फिर एक बार माँ ते मिल लियो और। फिर माँ ते मिलेगी, फिर माँ नू कहेगी, क्यां तै आई थी, के काम आई थी, फिर मिल ले। और बढ़िया है, मैं तो नू चाहूँ हूँ, बटेऊ तावळा सा नौकरी लाग जा, मिठाई का डब्बा लेके आवे। और बावली। ठीक है भाभी, मैं चली जाऊंगी मौसी गेले। हाँ। ठीक सै माँ। उसकी जगह फिर कोई और लाग गया तो मुश्किल हो जाएगी परवीन की जगह। माँ, 5 लाख रुपए म्हारे ते भी ल्या दिए, नू है तेरे बटेऊ की साथ देंगे। ल्या दूंगी। खर्चा बहुत बड़ा हो रहा है। ना, ल्या दूंगी। ठीक सै, जा चली जा। फिर भाभी नू कहा करे, इतने रुपये तो कोई ना दिया करे, किमे चीज चाज धरवाया करे। वो मेरा काम सै, मैं लिखवा के ना एफिडेविट और टेम लेके आऊंगी। अगले के 50 किल्ले हैं बावली। न्यू क्या बेरा सी इसने? और वो एफिडेविट लिखवाओगा, ठीक है माँ, तो एक बार परवीन ते बात करके टाइम बता दिए, उसते 2 महीने, 6 महीने, साल जितना भी लागे। वो टाइम उसमें लिखवा दूंगी। हाँ। ठीक है। बावली हो रही। आम के आम और गुठली के दाम, चिंता क्यों करे सै ना तू? ठीक सै, तावले चल जाओ, जा, तेरा भाई आण आला है ना। तेरी मौसी रही गेले। ठीक है भाभी, ध्यान रखिए अपना। इसी भाभी भगवान सब ने द्यो, जो अपनी ननद के बारे में सोचे। और मैं बुलाई नहीं तो रातों रात नू बोली, मेरी ननद दुखी हो रही, सरकारी नौकरी लगा मेरी ननद, मैं या आई। कोई ना, नौकरी लाग जाएगा तो म्हारा भी सारा ही लगा होगा। और मेरा भी एक सूट सिमा दिए। हे मौसी, सूट की बात करें, सारी चीजों की मौज रखूंगी, आ जाओ। चल बेटा। ठीक सै, जिंदगी भर का टंटा खत्म, पड़ी रहगी उड़े। राम राम बेटा। राम राम जी। न्यू क्यूकर चाणचक देसी? चाणचक देसी? हाँ। नैना आ रही, 3 दिन हो गए। नैना आ रही? हाँ। उरे कित आ री सै नैना? तो और कित गई नैना? नैना थारे घर का नाम लेके आ रही नैना? ना जी, हमने तो ना बुलाई नैना। ना जी कोनी। 3 दिन हो गए मम्मी, आड़े का नाम लेके आई थी। न्यू कहती काम है किमे भाभी ने, मैं जाऊँ घरां। बेटा, उरे तो कोनी आई नैना, पर चलो भीतर बैठ के बात करांगे, घाम हो री सै। बता, है ना? आप नू कहो रे नैना आ रही सै, नैना आवे तो मेरे घर फोन करे रे। हमने कोन बेरा इस बात का, फोन का। यार। म्हारे ती तो न्यू कह के गई थी कि म्हारे घरां जा सूं। बेटा। हाँ माँ। ये के कह है तेरी मौसी? न्यू कह नैना आ रही है उरे। नैना आ रही है? हाँ। नैना कद आ गई रे? 3 दिन हो गए बेटा घर तै आए, आड़े का नाम लेके आई सै। ये भी कोई और नए तरीके होंगे रुपये मांगण के। ना जी, किसी बात करो हो। तो गलत के कहूँ, यो कोई बात हुई? हमने और शक्ल सूरत ना देखी, ए न्यू कहे 3 दिन हो गए। तो हम रुपये मांगण ना आए बेटा। तो वो ओड़े तो न्यू कह के आई थी, अक मेरी भाभी ने किमे काम सै, मैं घरां जाके आऊँ हूँ। और मेरा नाम? हाँ। और शाम तै आ लूंगी, मैं न्यू कह के आई थी। आज 3 दिन हो गए, हम तो बाट देख के आए हाँ। के बात है, दूसरे चलत्तरां पे भी चल रही है के थारी बेबे? डट जाएगी। डट जाएगी के? साफ साफ दिखण लाग रहा है यो तो। फोन फान कोन करा के? करया था बेटा फोन, एक दो बार तो घंटी गई, फिर उसने बंद कर लिया दिखा है। टेंशन होगी फिर बेटा। मेरे तो नू नहीं समझ में आ रही, वा मेरा नाम लेके क्यों आई है? वा तो आप जाणो या वा जाणे, म्हारे आगे तो न्यू कह के आई थी, हमने दी आप तो बता। के बात है, थम कोन जाणो, लुगाई किस रास्ते पे चाल रही, किस पर ना, आदमी ने बेरा ना होया करे। तो फिर इसी कोए बात ना हुई। बातें, हाँ, थारे तो बताओगी वा। किसी बात करे बेटी? बेटा वा। माँ, लुगाई घर तै पां ठाओगी तो इसका मतलब क्या है, बता दो। आच्छी बिच्छी में कोई पां ना ठावे। ये तो कोई और किसे गेल चली गई होगी, लुगाई पता ही कोई सौ जगह चली जावे, हाँ। कोई श्याम जी के, कोई किते चली गई हो। नाम लेके क्यों आई, या समझ में ना रही माँ बात है। श्याम जी के जावे तो कह दे, श्याम जी के जाऊं हूँ। पहले तो हम ही टोह उसने कित सै और रवान जाण लागे तम तो। पुलिस पालिस में रिपोर्ट देवां के? देणी पड़ेगी। और पुलिस वाले के कर लेंगे? जब उसने किमे करया है तो अपनी मर्जी ते तो करया होगा, इसमें पुलिस वाले कुछ ना कर सकते। तो फिर क्या करां, घरां बैठे रहां? बैठे रहो, अगली ने जरूरत होगी घर की तो आ जाएगी। तो कम ते कम न्यू तो बेरा लागेगा ना वा कित सै। अच्छा, जब उसने न्यूए बेरा पटवाणा हो तो बता के जाओ रे बाबू। चल, आजा थाना में चलांगे। जाओ। दरखास्त देनी पड़ेगी। हाँ, लिया बेटा। तन्ने भी भेज दिए, कोई फायदा कोनी, दुनिया भर के तो रुपये लागेंगे। तो और कित टोहगी, दीवा ले के टोह लिए, नू ना पाया कर आदमी। फिर आप आ जाएगी, बालक थोड़ी है। आपे आ जे, के फिर कद आवा आपे, नू हम किस तरह जीवां? और के बेरा कित के हो रहा हो, पुलिस आपे ढूंढ के ले आओगी। कित के ना तो रहण दो मौसी, जब अपनी मर्जी तै गई है ना, तो सुथरी जगह ही गई होगी किते। मर्जी तै के, तेरा ही नाम लेके आई घर ने बेटा। आ तो मन्ने बैठा दो फिर जेल में, तेरा नाम लेके आई है, बार बार यही बात। इतनी ना बोले, पाणी ल्या दे तेरी मौसी ने, दुखी होंदी आई सै। ये तो टोट कसण पर है, तन्ने बेरा है बहुआं का जी। बेटा, इस बात ने उरे खत्म कर दियो, के कहेंगे गाम राम में? आगे ना बात तो पहले सोचनी थी मम्मी, इसा काम करे रहे कोई। पीसे की जरूरत ज्यादा थी बेटा। फिर होगी जरूरत पूरी? मना कर दी, उनके किल्ले घणे थे। फिर रुपये क्या दे तो बेच दे आदमी ने। बेटा, मेरे तो प्रिया ने कही थी। उसने तो ना कही। हैं? मन्ने के सारी बता दी, एक झूठ ना बोलिए, जान तो मार दूंगा। सब किमे बता दी जो प्लानिंग बनी थी थारी, ठीक है? और लोकेशन काढ़ी ना पुलिस में, 2 मिनट में बेरा पाट गया, और इनका भी आ गया नाम आगे फिर। तो इसमें म्हारी कोई गलती कोन्या, शर्म इनने आणी चाहिए। क्यों? क्योंकि यो माणस होके कमाणा ना जाणता, दूसरा के टुकड़ा पे पलना जाणे यो, और के करां नू बताओ फिर? मेरे पे मांगे थे रुपये, माँ पे मांगे, थारे पे कोन मांगे? थमने क्या जरूरत पड़ी इतनी टेंशन लेने की, हैं? मेरी बेटी कित ते ल्याओगी बेटा इतने रुपये? तो फिर बेच दोगे आदमी ने, मरवा दोगे तुम तो। थारी माँ तो घर गहने धरे थी, लोन ना बेची, उड़े काटे ना थे इसने, उड़े भी दो टेम के टूक सुथरी ढाल मिले रे, कम से कम इन नंगड़ां ते तो पैंडा छूटे। गाल मोड़ तमाशा दिखाओगे लोगां ने। अरे इब तो छोरा नौकरी लग गया बेटी, के बात है? बस मौसी, शर्म कर ले थोड़ी बहुत, इतनी ना बोल ले। इब तेरा छोरा नौकरी लग गया ना, तो किसे की साध के देखियो इतनी इतनी, मैं बताऊंगी फिर। नहीं, के बात फिर, तू ए बोलेगी के? तै तो ज्ञान किसने दिया यो? अगली यार बेच देंगे रुपये रे, हैं? किसने दे दिया ज्ञान? बैग उठा अपना, चल। इसने ब्याह दिए उसका, ले जा माँ इसने। ना बेटा, गलती होगी। दूसरे की बेटी ने बिठाया, दूसरे का 2 मिनट लागी, तै भी जाके देख रहा है कि तो दूसरे की बेटी क्यों किसी का घर उजाड़ने पर तुल रही थी, नू तो बता दो। थारे पै रुपये ना मांगे, म्हारे मांगे थे, हमारा काम। थारा म्हारा कद होण लाग गया? लोग लुगाई के बीच में कद तेरे मेरे होण लाग गई? तो फिर ये काम करवाओगी के? भाभी, या बात भी तो सोच, बाहण भाइयां के बीच में कद दूसरी होगी? मन्ने भी तो अपने घर क्यां पे मांगे ही थे। अरे एक बाहण बस अपने घर क्यां पे मांग सके है, और किसी दूसरे पे क्या आस रखेगी? अर भाभी, मन्ने तो इनते कही थी, पर इनके भी समझ में ना आई। पर भाभी, तू तो समझदार थी, तन्ने तो समझनी चाहिए थी। तेरी छोटी बाहण ज्यूं थी मैं। मम्मी, इसने ले जाओ आड़े तै, और आज तै कोई रिश्ता नहीं थारा म्हारा। ना भाई, जब तन्ने भाभी इस घर ते भेज दी ना, तो तेरा मेरा भी रिश्ता कुछ नहीं। मैं भी इस घर में कदे पैर नहीं टेकूंगी। सही कहे है जिया, और सारी गलती मेरी है। मैं न्यू सोचे गया, अक मोटी कमाई आओगी जब काम चालू करूँगा, पर ना, मैं भूल गया था अक न्यू रिश्ता में दरार भी पड़ा है। पर मैं माफ़ी मांगू हूँ, ये सारी प्रॉब्लम मेरी वजह तै हुई है। अरे बेटा, सजा दे तेरी सासू ने दे, मेरी बहू का के कसूर है? मेरा घर क्यों खराब करा है? बेटा, गलती होगी, आगे इसी गलती कोनी हो। कोई बात ना, इब आगे तो म्हारे घर आने की जरूरत कोनी अम्मी। ठीक सै बेटा। गलती तो इसने माननी चाहिए ना, या बेशरम इसकी बातां में आगी। नैना, मन्ने माफ कर दे। मेरी बेटी हो के। तेरा हाथ जोड़ूं, मन्ने अपनी माँ की बातां में आगी। ना भाभी, गलती आपकी कोन्या, गलती तो मेरी है।